मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। हाँ तो जमा करड़ा ए ध्यान लगा रही थी, इसा के मांगे थी? बस मंजू, मैं तो न्यू चाहूँ तेरे भाई की नौकरी लाग जा, और इस तै ऊपर किमे ना चाहिए मन्ने। कदे खुद के लिए भी मांग लिया कर भाभी। सारी हाणा कदे माँ के लिए, कदे बाबू खातर, कदे पड़ोसियां खातर। परसों तो और तो और उनकी म्हैस ब्यावै थी, वा बेचारी दुखी हो रही थी, जो फिर भी राम आगे हाथ जोड़ रही। तो के हो गया? हैं? और मेरे घर क्यां ने ये संस्कार दिए हैं, उनका बेटी का ब्याह पाछै ना, सासरा ही सब किमे होया करे। बढ़िया, रुक जा भाभी, न्यू ना झांक रे भीतर। इनकी खुशी तै ऊपर और के सोचूं मंजू, न्यू बता। बात तो ठीक सै तेरी भी। ये खुश रहेंगे तो तेरी भाभी आपे खुश रहेगी। पर या सोच है ना सबकी ना होंदी। बेरा तो सब तै आपां ने के लेणा है, अपणा घर तो अपणा तै चालेगा। चालूं भीतर इब? हाँ, चल। अच्छा। मैं चप्पल पहर आऊँ। ओहो, चप्पल और टूट गई मेरी तो। माड़ी ए अटक रही है कती ए। जा आऊँ बाबू, मैं दे आऊँ इंटरव्यू। हाँ, दे आ भाई, अच्छी दाव दे के आइए, ठीक है। सिफारिश सिफूरिश आला भी ध्यान राखियो, कोशिश तो पूरी है। भाई, सिफारिश की तो देख, मैं तो पैसे धेली कर सकूँ हूँ। ये मन्ने के बेरा कौन इनका महकमा का वो सै, कौन ना सै, किस तै बात करूँ मैं। उठै अगर कोई टकरा जाए तो देख लिए, मेरे धोरै फोन कर दिए, मैं पैसा कर दूँगा बंदोबस्त। मैं कै दिन पहले रोण लागी थी, मेरा भाई बुलाण लाग रहा सै, जा आओ, पर ना, आप क्यां नै जाओगे, वो किते घलवा देंदा सल्लै। इब यो छोरा इंटरव्यू देण जावैगा या सिफारिश ढूंढदा हांडैगा, ये पहला करण के काम होया करें। अरे बेरा मन्ने सारा सै, कोई टकरावै जिद्दे तो बात करूँ। कोई बात कोनी बाबू, इब भी किते बात बण जा ना, तो किमे लेट कोनी। माणस टकराणा हो तो दिन का दिन भी टकरा जाया करे। चलो भाई, देखो हमारे गाँव ट्राई मैं भी जाके, थोड़े कोई मिल गया तो। सही बात। बाकी जतन नै उठै कोई टकरा जाए इसा, तो मेरे धोरै फोन कर दिए। मैं तो ध्यान रखूंगा बाबू। मैं दिखाऊं और तो कित बात बणे थी, एमएलए धोरै जाके आणा पड़ेगा एक बार। मैं चले आए जाना फिर भी। आज फिर इंटरव्यू है भाई? हाँ, इंटरव्यू देण जाऊंगा। इब के तै देखिए भाई, पक्की नौकरी जमा पक्का लाग जाओगा। तेरे मुंह में घी शक्कर है, तेरी कहणी बात साची हो। मेरे मुंह में घी शक्कर? शुक्र मना मेरी भाभी का। पूरा एक महीना हो गया भाई, तड़के उठ के, नहा धो के, तड़के तड़के भोले नै नुहा के आवे है। लागेगा क्यों नहीं? भोला बाबा इब के तो जरूर सुन लेगा। अच्छी बात सै बेटी, किसे के लिए दिए कर्म आगे आ जा तो हम तो निहाल हो जावांगे। इब तो पूरे हो गए होंगे 16 सोमवार तेरे। 16 सोमवार नहीं, पूरा एक महीना। भाई, ये तो न्यू ए बात चले जाएंगी, तू चले जा, लेट होगा खामखा फिर। ठीक सै बाबू। बेचिंता होके जाइए भाई, इब के नौकरी पक्की तेरे ए हाथ में आणी है। और मन्ने कही उस बात का ध्यान रखिए। ठीक। मैं भी जाके आऊँ हूँ। लो, मैं भी हो आऊँ एक बार उसके। हाँ, जा आओ। और ए छोरी। हाँ। चल, किमे सूट साट ले आवां, हाँ, सामण में दान दिया करे, तेरे तै दान दे देवांगे हम तो। मेरे तै दान दे दोगे? और तू कंवारी कन्या सै। फिर मेरे तो सारी हाण सिमे ए ना है, बता देने हैं तो गरीब ताईं दो, आगे भी आओगी अपने। और देख, गरीब ती दान देवांगे नी, अगला दुआ करेगा, अर माँ के बेरा कित लाग जावे। ठीक सै, तो ले आइए एक दो सूट तेरी भाभी के लिए जाकर ने। ठीक सै माँ। और चाय बना ले जाके सुथरी सी। हाँ, इसी बूढ़ी गर्मी में चाय पियो। तू कदे पिया के किमे राजी होवे सै के? बहू ने कह दे, ए रीना, तू ए बना दे बेटी। ले आऊँ माँ। इसने तो कर दी मैं न्याल। ले रे भाई, भाई रे। कच्चा कच्चा सिलेंडर दिए कच्चा जमा। पाछली बार आयो तन्ने बैठे ओड़ दे दिया। अरे, वो तो तरेड़ आ रही है। तरेड़ तो बाहर तै आ री है, गैस तो भीतर है। ले तो चढ़ा। अरे, तेरे भी भूंडा लागेगा रे, तो बहुत भूंडा लागेगा भाई। अरे, यो क्यूकर ठुआ दिया तन्ने? अच्छा। देखी क्यों, ओए, तळै आके भाई ना सही तरियां तै करवा दे। तो करवा देगा। भरवा लिया के? ठीक सै आज तो। उरे ना। क्या हो गया? ले पकड़ इसने। हाँ, लिया ना, क्या हो रहा है? जी। मैं बगा दूंगी अड़े। तू बगा क्या देगी? क्यों? चाय क्या पीऊंगी फिर? अच्छा, तू रोटी कित तै खागा? भाई, आगे नै चली जा, उरे और सिलेंडर भी गेर ना दिए। भाई, तेरे ऊपर कोनी गेरे, या मेरे ऊपर गेरेगी, मन्ने फूकेगी या। बत्तख सा मुंह ना बनावे, उरे ना। के कर खड़े बैठेगी ये? ए, ले तार। या गेरेगी, ले चल ना इधर बैठे इतने। अरे तू तार ले तावड़ा। मरेगी भाई, देख। बाह कटेगा, सासू की। हाय, हाय। ले दे दे, किमी बस का कोन्या। क्यां खातर ल्यावै थी? तो सौ बै कह रह्या कि गोस्से पाथ लिया कर, लिकड़े लिया कर। हाँ। ना, गैस फूकेगी। ठुआना पड़ेगा। पाड़ दिया मुंह तै नी बे। ले, ठुआ तो देगी। हाँ। डट जा, जोर लगा ले, के जी लिकड़ रहा सै। एक लुगाई दी सै भगवान नै, या भी बिना पायां की दे दी। ऐसे रासे हो गए भाई। हाँ। अरे परा हो ले ना, मेरे पर चढ़ेगी के? आ जा तो फिर। इब देखो करता लम्बा टंग दी, इब किम्मी ना हो रहा इसका। कितने गोली कोन लाग गया? अरे बोझ घणा था उसमें। बोझ। अरे सारे बहाने बनावै सै, मन्नै बेरा सै। झटका लाग जाए। अरे मैं ना हूँ ना, तेरी माँ का लोक ठा के ल्या और इसने। इतना तेज बोल रहा है, गाल क्यों सुनावै है बता? ल्याणा था इतने। ल्याणा था ये। क्यों पटर पटर बज जाए है, हैं? ले। ले के आड़े ल्यूं, भीतर धर दे रसोई में। मर लिया कन गाड़ तो खोल दे। ओहो, गर्मी तोड़ कर रही है जमा। सुणै है के? सिलेंडर ना लाग्या हो तो कुलदीप के छोरे नै ल्याऊं बुला के, कदे ना लाणा आवै बैरी। अरे लगा दिया, हैं? इब न्यू कह सै लगाण दिया तो कुलदीप के छोरे नै बुलाओगी। जिब सिलेंडर ठा के ल्याणा, जिब बुला के ल्या और कुलदीप के छोरे नै, मेरे भी चैन हो जा रे। तू न्यू कर, इब ना तू दो घूंट चा और बना ले उसमें। के कह सै? मतलब दो घूंट चा पी लेंगे दोनों जणे, आरसी उतर जाएगी। देख, मैं भी खड़ी खड़ी उड़ै घणी हाण होगी थी मन्नै, अर तन्नै भी इतना बड्डा बोझ लेणा। तेरा के बान बिगड़ रहा सै? हाँ, माँ। तू चा बना ली। बहुत घणी वार ला दी तुमने तो। ए बेटी, के करूं, ओ सिलेंडर ठाण गई थी, ओ गाड़ी आला आया कोन्या, ओ शीतल की माँ धोरै बैठ गई, उसकी कोथली काथली आ रही थी, वो देखण लाग गई, सूट साट दिखावै थी। न्यू कह दे नै ओड़ै बैठ के न केले खाए होंगे, सेब खाए होंगे, घेवर खाया होते, जीभ धक्के मारै सै। ना बुलाई होगी, फिर भी चली गई होगी, तू गधे की पूंछड़ खाई है, है क्यों? तो तू कह रे, बोले मैं ओड़ै, बोले कोथली खा के आई सूं, आ रही खा कोथली। कही बेबे। तो ये ना छोड़, तू न्यू बता, फिर मेरा मामा भी आंदा होगा कोथली देण तो। हाँ, आवैगा तेरा मामा, ना क्यों ना आवैगा? कद आवैगा? इब बेबे, न्यू के बेरा, फोन करके कहूँ अक भाई आज कोथली लेके आ जा। माँ, कोथली तै याद आया, बेबे भी बाट देखती होगी कोथली की तो। ठीक है बेटी, बेबे भी बाट देखती होगी। ये भगवान नै भाई तो दिया कोन्या थारै ताईं, अक ले अपणे टेम पर कोथली लेके चल्या जा। ये तो तेरा बाबू है। फिर तू माड़ा मन देखा होगा। फिर तू माड़ा मन क्यों करै सै? छोरी कोथली मैं दे आऊंगा, हैं? बाबू, मैं भी चाल पड़ूंगी। सुणै के, माड़ा चोखा ले जाइए, ठीक है? छोरी का बड्डा कुणबा है और अपणा बढ़िया तरियां बाट चीट देगी। इब न्यू है स्याणा, ये छोरे आले सारे हाक हमनै अदा करणे पड़ेंगे। आधी टेंशन तो वाए बात सै इस चीज की रहवै है। कदे तो बिना भाई की बाहण कुहावैंगी बेचारी, पर भगवान का के करां? वो ही होगा जो ये चाहेगा। नसीब सैं अपणे अपणे, अपणे कर्म में सै। कोई बात कोनी, इस देश में घणी इसी छोरी हैं जिनका भाई कोन्या, उनके भी बाबू दे के आवैं सैं, कोई मामा छोरा दे आवै, कोई बुआ का छोरा दे आवै। कोई ना, मैं मेरी बेटी के मैं चल्या जाऊँ कोथली लेके। तो इतनी दुखी मत ना हो, के बात होगी भाई कोन्या? एक बार मेरी गेल, एक दूसरे के। मेरी गेल चाल पड़िए एक बार, ये दो सूट लियावांगे बढ़िया ए पड़वा के, एक उसकी सासू का और एक उसका। और है ना, घेवर घ्यावर, आम, केले और पतास, मीठी फीकी सुहाली, ये अपणा ले जाइए तू ब्याणी तै। सुहाली तो तार दिए माँ। हाँ, सुहाली तार दूंगी ना तो मैं मीठी चरचरी। सारा सौदा ले जांगा, तू माड़ा मन ना कर। बाजार में किसे दुकान पर चल्या जा, सब किमी पावै सै। चल, ठीक सै। ठीक सै। हाँ, चाय बना ले बेटी। ठीक सै स्याणा, देखाणी है, देखाणी। अन दे दू के दूर हो। हाँ, या तो सही है, ये आएगा सामान ही बस। आ गया भाई? हाँ माँ, आ गया। अरे, काल कड़ै था तू? तेरे तो कै फोन मिलाए, एक भी ना ठाया तन्नै। ए माँ, उड़ै डीजे बाजै था, कोन्या आवाज सुणी। यार दोस्त का ब्याह था ऑफिस में तै, उड़ै बरात में जा रहे थे। अच्छा, फेर भाई देखे पाछे फोन तो मिलाणा चाहिए, तन्नै नू बेरा सै, माँ बाबू नै चिंता हो जाएगी। कोन्या देख्या माँ, खुड़का इतना हो रहा था। चल कोई ना, और ब्याह ठीक रहा ना? ए माँ, ठीक के, 31 लाख तो नगद दिए हैं अगल्या नै, ठीक, और वा गाड़ी दी है बडणी, जो आजकल चल रही है। अच्छा रे। हाँ, सारी आंगली अंगूठी, चाचे ताऊ भी सबका इतना धन दिया, बहुत घणा माँ। थमने तो ब्याह की उतावळ करी माँ मेरी, इब नौकरी लागे पाछे करो और देश जान का धन ल्याओ और बहू। भाई, दुख तो मेरे भी इस बात का हो रहा सै। वो तेरी काकी सुमित्रा है ना, उसके छोरे का ब्याह था, उसकी बहू भी नरा दहेज ल्याई सै। ए माँ, वो तो मनोज भी छोटी सी नौकरी पे लाग रहा है। अर मैं तो उस तै घणी बड़ी पोस्ट पै हूँ, अपणा तो बहुत घणा देना आवा। फिर के कर सकां? हाँ, कर्मां में तो या लिखी थी। के करां माई, हो गया जो हो गया, इब के समाधान तेरे पे? कोई समाधान कोनी भाई, जा बैग धर ले अर किमे खा पी ले। हूँ तो ठीक ए दुखी हो रहा छोरा, इब ब्याहूँ और ना तो भतेरा धन ल्यावै बहू, पर इब हो भी के सकै है, जो कर्मां में लिखी है, वा तो बणे ही बणे। चलो, भीतर भीतर तो झाड़ू काढ़ देगी, न्यू नी बाहर आगे तै भी काढ़ द्यूं, काढ़ भी क्यूकर देवै, घट नी जावेगी। आए माँ। शर्म ए क्यों आवै नै? शर्म आ थोड़ी बहुत है। क्यों बेबे, मन्ने क्यां की शर्म आवेगी? झाड़ू तो काढूं सूं बाहर की। या बाहर का झाड़ू तो काढ़ देगी, यो बाहर का डंगा तो साफ कर देगी, अर जो यो मन में डंगा जम्या पड़्या, इसने क्यूकर साफ करेगी? किसी बात करण लाग रही, बावली तो ना हो रही तू? मन्ने सारी बात सुण ली, के के बतळाओ थे माँ बेटा थाम में। न्यू कह्या करै, लुक के जो बात सुण्या करै ना, वो अगले जन्म में जाके छिपकली बण्या करै। और तू तो कती ए लुक लुक के बात सुणै सै। लुक के ना सुणी है माँ मन्ने, संदका संदकी सुणी है। लत्ते सुखाण जा रही थी मैं ऊपर, जब थाम बतळाण लाग रहे थे माँ बेटा। आए माँ, शर्म आणी चाहिए थोड़ी बहुत। के नी करया रीना नै, अर आज थामे दहेज की बात करण लाग रहे हो। हाय धन, हाय धन, इतना लोभ तो अच्छा कोन्या। घणी भाभी की हिमायत भर के नै उसके मैं बड़न की कोशिश ना करै। के गलत कहवै मेरा छोरा? उसके घरक्यां नै अड़ंगा चेप दिया म्हारा तो। हाय माँ, इब अड़ंगा दिखण लागी मेरी भाभी। न्यू ना भूलै, रोजे बरती रहा करदी, के कुछ नी करया। सारी हाण राम के नाम लिया करदी, क्यूकरे लाग्गे जा, क्यूकरे लाग्गे जा। कम बोल ले, सारी नै हरीश की मेहनत सै, जब नौकरी लाग्या सै, इंटरव्यू वो देण गया, पढ़ाई उसने करी, उसने के करया? मंदिर में हांडी खूब धक्के खांदी और वो भी काम तै बचती होई। वाह माँ वाह, आच्छा हो जा तो म्हारी के बाग, अर जब वो आदमी निकम्मा लिकड़ जा तो मरियो बीज बिचोले का, तू तो वही काम कर रही है माँ। मन्ने इतना सुणाण लाग रही, तन्ने एक बात का बेरा सै, दुनिया की बहू कितना धन ल्यावै सै अर भाज भाज काम करै सै। हाँ माँ, तन्ने तो वो दिख जाए धन, पर माँ उनकी दुर्गति जो होवै ना, वा ना दिखदी तन्ने। नौकरानी की ढाळ आगे आगे काम लागी रहवै हैं सासू नणद, अर जमा डांट मार के काम करवावै हैं। तन्ने देखी आज ताईं तेरी बेटी काम लागी? अर तन्ने भी ना हाथ लाण देंदी। इतना आपां सुत्ते उठां हां, इतना सारा संगवाई पावै है। तू है ना नुक्स काढण तै हटदी। तू गाल में छड़दम नुए तारेगी या पीठ छित के जाओगी, नू बता दे मन्ने। जा मर ले भीतरा नै। मैं तो चली जांगी माँ, पर अगत सोच लिए इब। सोच राखी सै, तू चली जा अड़े तै। वाड़ मार राखी। मैं न्यू कहूँ सूं, सारे के सारे माथा लागण ना आवैं सै मेरे। एक तो वा थी ए करम जली। खा लो ना। खा ली, मन्ने इतनी भूख थी, ठा ले जा इन्ने। किमे बात हो रही है के? आया जद का ढंग सिर बोलता ए कोनी मेरे तै, ना रोटी बड़ सिर खाई, बढ़िया ना बण रही के दाल? किमे बात कोनी हो रही, सिर में दर्द हो रहा है मेरे। तो न्यू कहना है, अच्छा लेट जा ले, मैं दाबूंगी सिर। रहण दे तू, दूर ही रह मेरे तै। के हो गया? किमे गलती कर दी के मन्ने? हैं? घणी टेंशन है मेरे। कितना तो कर्जा सर हो रहा है, पीसे दे लेके तो मैं नौकरी लाग गया हूँ। हाँ, तो इतनी भड़क क्यों ले रहे हो? नौकरी लाग गई ना, धीरे धीरे कर्जा भी तार देंगे। और कोई और समस्या है तो वा बता। काल पाछा तो एकदम तै बदल गया आप। किमे ब्याह में किसे गेला कहा सुणी होई है के? किसे गेला किमे ना होई, पर न्यू बात तो कर्जे ना उतरया करै। हाँ, तो कमाई तो उतरेंगे ना, कमाण का साधन तो मिल गया हमने, नौकरी तो मिल गई, बात तो कौन कर्जे तारै है? नौकरी आळा के कितना धन आवै, तन्ने बेरा है? धन आवै है मतलब? तू कोनी समझे। ना, खुल के कह ना, के कहणा चाहवै है? क्यों इतनी भोली बणे है? सारा बेरा तन्ने। तो हर एक माँ बाप अपने बालक ने अपनी औकात तै फालतू देवै है, चाहे वो लाग्या होड़ हो, चाहे बिना लाग्या होड़ हो। इसका मतलब थाळे की तो औकात जमा ए कोनी, धरती में अटक रहे जमा। किसी भोली भोली बात करण लाग रहे हो। मेरे बाबू ने भी बहुत करया था मेरे ब्याह में, मन्ने खुद ने बेरा है। एक हफ्ते ताईं तो सोया कोनी था, न्यू चिंता हो रही थी, कितने रुपये किस धोरै तै ठाऊं, कितने सुनार ने दे के आऊं, कितने हलवाइयां तै द्यूं, कित तै ल्याऊं। बहुत मुश्किल तै ब्याह करया था मेरा। इसी कितनी टूम घाल ली थी, एक हफ्ता ती नींद कोनी आई। के न्यारा ए दिया था, एक फोल्डिंग और एक कूलर दिया था। तो फिर मेरे एक भाण और है, वा भी कंवारी है। भाई मेरा सै कोनी कोई, कोई कमावे, कमाई का साधन तो किम्मे कोनी, दोनों की पिलसण आवे है, चाहे म्हारा वो एक किल्ला है, उस्से के सहारे खाण के दाणे आवे हैं। न्यू तो कोनी ना, अक टाटा बिरला है मेरा बाबू, अक जब कोनी दिया, सब ब्योंत था, अगले ने उसते फालतू ही करया। न्यू करिए, ये फोल्डिंग और ये कूलर ठा ले जाइए, तेरे ब्याह में काम आ जाएंगे। 400-400 में घणे आवें, इनका क्यों स्याना करया? आज तो बहुत ओले सोले बतलाण लाग रहे हो मेरे तै। आज तै पहला तो कदे भी ना बोले थे न्यू। आज काम की बात कह दी ना, ओला सोला लागूंगा। काम वाली बात कौन सी है इसमें? मैं न्यू कहण लाग रही, क्यां की कमी कोनी रहवै, नौकरी लाग गया, तू सोच मत करे, पीसे कोनी उतरेंगे, उतर जाएंगे। ज्यूकर भगवान ने या सुणी है ना, या भी सुण लेगा। भगवान तो मेरे माइंड में इसी इसी बात ल्यावे है, ल्यूं डाका मार लूं। पर जब भगवान सुणे ना, पीसे दे के नौकरी ना लागूं मैं। माणसां नौकरी लगवावै था और माणसां पीसे ठाए थे, 15 लाख रुपये दे के नौकरी लाग रहा हूँ। माणसां तै हिसाब करना पड़ेगा मन्ने, भगवान कोनी आवे मेरा हिसाब करवाण। तो मेरे ते क्यों कहण लाग रहे हो ये बात? मेरे ते के चाह रहे हो आप? 31 लाख रुपये तो मेरा दोस्त ने परात परात में दिए टिक्का पा अगले ने। तो अगला का ब्योंत था तो दे दिए, इसमें के बड़ी बात सै? थारे घर क्यां इतना ही ब्योंत कोनी के? कम तै कम जो नौकरी खातर पीसे ठा रखे हैं, वो तो तुरवा सके हैं। 15 लाख रुपये मेरा बाबू कित तै देवेगा? थारा सारा कुणबा नै तो भगवान पे विश्वास होगा, भगवान पे मांग ल्याओ, दे दे पीसे 15 लाख रुपये। माणसां तै बड्डा होगा भगवान। मन्ने आप तै या उम्मीद कोनी थी, नौकरी लागे पाछे न्यू बदल जाओगे। आपने तो एकदम तै रंग बदल दिए। मन्ने भी थारे घर क्यां तै या उम्मीद ना थी कि मैं नौकरी लागूंगा और एक भी रुपया सहारा ना लाऊंगे। तो जब मेरा ब्याह होया, जब कौन सी नौकरी लाग रहे थे आप? जब तो ना मन्ने कदे न्यू ताने मारे अक तू नौकरी कोनी लाग रहा, ना कदे म्हारे घर क्यां न्यू देखी अक बटेऊ नौकरी ना लाग रहा। एक अच्छा परिवार देख्या था, एक लायक छोरा देख्या था अपनी छोरी खातर, और आप आज ये किस तरह की बात करण लग गए? तो फिर इब तो मैं नौकरी लग गया, तनख्वाह होगी, जो पीसे आवेंगे, उन में ऐशो आराम भी तो तू ए करेगी। तो इब के मेरे माँ बाप का ब्योंत बढ़ जाएगा के आपके नौकरी लागण तै? उनका कोनी बढ़ा कदे भी। हाँ तो जिस आदमी की नीत खराब हो ना। नीत आपकी खराब हो रही है कि म्हारी खराब हो रही है? जी मेरी ए नीत खराब है, तो आड़े मेरे धोरे के करे है, उनने के जाके रह ले जिनकी नीत साफ हो। किसी बोली बात करण लग रहा है, सात फेरे लेके आई थी इस घर में, न्यू क्यूकर चली जाऊंगी मैं? ये प्रवचन मन्ने ना दे, इस थाली ने ठा ले और चलदी बण आड़े तै। आई थी सात फेरे लेके ने, ना लियो तो ठीक था। किसने पट्टी पढ़ाई तेरे तै? क्यों ओली सोली बात करण लग रहा है? दो रोटी खा हूँ, कोई कोना पट्टी पढ़ाणी है मन्ने। ए ताई, राम राम। गर्मी इतनी कर राखी सै राम ने, हद तै ज्यादा जी दुखी कर राख्या है। माँ। हाँ? वो, तेरे बेटे ने समझा ना, तेरी मान जा तो। नरी ओली सोली बात करण लाग रहा है मेरे तै तो, मेरी तो पायां नीचे की धरती लिकड़ रही है माँ। एक बार समझा के देख ना। के ओली सोली बात कर दी? माँ, बेरा नी के न्यू कहण लाग रहा है, इतने रुपये दिए हैं उनने, इतने घाले हैं, परात में भी तू के लेके आई थी, एक कूलर ले आई थी, एक फोल्डिंग, इस तरह की बात करे। चल माँ, तेरी मान जाएगा। मेरा बेटा जो कहवै है ना, सही कहवै सै, गलत तो वो कुछ कहता नहीं। एक बात बता, तेरे घर क्यां ने शर्म कोनी आंदी? आए माँ, उस टाइम पर तो तन्ने भी या ए बात कही थी, अक चौधरी हमने कुछ ना चाहिए, सुखी छोरी छोरी चाहिए है। अरे तू भी उनने ठीक बताण लाग रही है। हाँ तो के करां, थारे की ढाल म्हारी उतर थोड़ी ना रही सै। अगर कोई कुछ कहवे नी तो थम तो देवे कोनी। अरे एक बात बता, हरीश जिस छोरे के टिक्के में जा रहा था ना, उसकी थाली में 31 लाख रुपये थे, ये उनने के मांगे थे? उनने तो आप तै दिए सै। तो या ए बात थारे घर क्यां ने देखनी चाहिए थी। तो माँ, वो नौकरी लाग रहा है, कोई ठाडा घर देख्या होगा अगले ने, जब तो तेरा बेटा नौकरी भी ना लाग रहा था, बराबर से का घर परिवार देख्या था मेरे बाबू ने। तो ईब तुम न्यू कहो हो, नौकरी लाग गया, हम तो बहुत बड़े सेठ साहूकार हो गए। ईब एकदम तो मेरा बाबू कित तै दे देगा? अरे चुप हो जा, देख ले, कहूँ थी मैं तेरी गिरी हुई सोच सै। मतलब मेरा छोरा नौकरी लग गया होता तो थम कुछ देते, नहीं तो नहीं है। हम भीख मांगां सां किसे तै? बात कोनी कहंदी। तो मैं के कहना चाहवै सै? मैं न्यू कहूँ माँ, फिर वो बराबर का देख ले मेरा बाबू, जिसा म्हारा ब्योंत था, इसे का मन्ने ब्याह देवे। ब्योंत तो बनाण तै बण्या करे, थारी नीत खराब सै। माँ, कमाणिया तो कोई कोनी, भाई भी कोनी, पिलसण आवे उनकी, एक किल्ला, खाण खाण जोगे दाणे हो हैं, कित तै दे देवे? बाहण वा कुंवारी बैठी सै। इब तू मन्ने एक बात बता, तेरी बेबे ब्याही जावेगी, जब भी वो तो किल्ला बेचेंगे। तेरे ब्याह में क्यां तै कोनी बेच्या, क्योंकि तू अड़ंगा थी, म्हारै लगा दी, चेप कर दी तू। इब न्यू करिए, घर नै जा आइए अर अपणे हिस्से का जो किल्ला है ना तेरा, वो बिकवा दिए अर किमे ल्या रपिये, किमे कर्जा तारांगे। भतेरी हो ली सै शर्म करते करते तो। कोई माणस न्यू भी बदल जाया करै। काल ती कितना हंसता खेलता परिवार था। या वाए सासू थी जो बेटी बेटी कंधे नीचे कह्या करती मन्नै। अर आज, आज इस नौकरी का इतना पर्दा पड़ गया माँ बेटा की आंख्यां में। अब मेरी कदर ए भूल गे। पीसा ये सब किमें हो गया? किस मुंह तै कहूंगी मेरे बाप तै मैं अक इन्नै दहेज चाहिए? मैं नहीं कह सकती। खा लो, खा लो, भी साफ हो जाएगा। बाबू। हाँ बेटा। एक उम्मीद लेके आई हूँ आपके धोरै। उम्मीद के बात सै, बता, के बात सै? बाबू, आज तेरा बेटा भी बेरा नी क्यूकर ओळा सोळा बोलण लाग रहा है। अर माँ धोरै गई मैं, माँ के भी कुछ इरादे नेक ना लागे मन्नै। पीसे पैसा का जिक्रा कर रहे हैं बाबू। पैसा का जिक्रा? थारला बेटा तो न्यू कह है, मैं नौकरी लाग गया, तेरे घरक्यां नै कह दिया है, 15 लाख भर के ना मैं नौकरी लाग गया हूँ, ये रुपये तो कम तै कम पीहर तै जाकर लेकर ना। माँ न्यू बोली, अपणे हिस्से का वो किला बेच दे, छोरे के काम आ जाएंगे रुपये। बाबू, इब तू ही बता, बेबे घर नै कुंवारी बैठी है, बूढ़े माँ बाप सैं, भाई लग सै कोनी, कौन उनका बुढ़ापे का सहारा बणेगा, कौन सेवा पाणी करेगा? तो बेटा, वो तो किते न किते वो भी ठीक कह हैं, वो के गलत कह हैं? अपणा के बेटा ब्योंत सै, मन्नै भी ये रुपये गूठा टेक कर जी दे राखे हैं। अर मन्नै एक बात बता, वो तेरा हक की कह सै? हम कै एक दिन के सां भाई, अर कै एक दिन के तेरे माँ बाप सैं। चाचा ताऊ आज कोई किसे नै कोन्या बड़न दे, अर थम के बाट देखो अक थमनै वो गाम में बड़न देण देंगे? लवै भी कोन लागण दे। इसमें थारी जरा सी लागेगी, इनका कर्जा उतर जाएगा। तो बाबू, तम भी इसी बात करण लाग रहे हो। कर्जा तो कमाई तै उतरेगा बाबू। तो कमाए तै बेटा, मन्नै एक चीज बता ना, जो ये तनख्वाह होगी, थम ए तो बरतोगे। हम अगले साल के, 2 साल के, 5 साल के, घणे तै घणे। तो बाबू, जड़ै 2 रुपये बरतणे हैं, उड़ै 1 रुपया बरत ल्यांगे, एक कर्जे का तार देंगे। यो कौन सा तरीका है, कौन सा रास्ता है? अक पीहर जाऊं और मैं उन तै न्यू कहूं अक मन्नै आधा किला बेच के ना रुपये द्यो, मेरे सासरे आले मांगै हैं। बाबू, ये तो सरासर गलत सै ना। ओ डटिए न्यूज़पेपर, तू घणा ठीक करण लाग रही है के? थोड़ी देर पहले तो माँ के कान भरण लाग रही थी कि बाबू तो आगे प्रचार करे है, गाम में गोहा दुआ दूं तेरे नाम का। छोरा। कहण आली जगह तो करनी कोनी, इन्हें पीसे देणे हैं तेरे घरां के। छोरा, बहुत ऊंची आवाज में बात नहीं करेगा। या इसी पागल कोनी, सारी समझै है, इन्हें के करणा है के नहीं। आंधेर चढ़ गया इसके सिर पे। समझण नै या नौबत कोनी आवै रे। तू अपणा दिमाग नै सीळा रख, समझ गया? बहू बहुत समझदार सै अपणी, सब किमे आप देख लेगी या। बहुत सीळा दिमाग सै मेरा, जिबे तो आज तक चुप बैठा हूँ। अरे कोन्या आण दे या नौबत है, बहू नै बेरा है इसके धणी के सिर पर 15 लाख रुपए कर्जा है, यो बात तो कोन्या उतरे। या आप लियावैगी, तार देगी दर्दनी ही कर्जा, वो चढ़ जाए इसके सिर पे खामखा। ओहो, फिर सीधी सीधी बात क्यों नी कहंदा बाबू तू? मैं भी तो यही कहूँ हूँ। तो बावळा, सारे काम छो तै ना होया करें, थोड़ा राजी बोल के भी करवाया करें। इस तै राजी तै कोनी बोलणा, एक ले पीसे जरूरत कोन्या, मन्नै या अच्छी कोन लगदी, तलाक भी देणा मन्नै इस तै। तेरा दिमाग कित जा रहा है बावळा? एक बात बता, चाहे किमे भी हो जियो, इन अपणा भी इल्जाम ऊं भी लाणा है अर ऊं भी लाणा सै। ये पैसे तो ले ले, केस लड़ेंगे ना, इन्ने के रुपया तै अपणा केस लड़ाएंगे, क्यों अपणे धोरै तै खर्चा कराएंगे? बावळा ए रह गया। वो कहा करे ना, भाज तै चोर की लंगोटी बढ़िया, तो जाण दे किमे न किमे तो आवेगा। बात तो ठीक है बाबू। फिर माड़ा सीळा करके खा, सब किमे अपणा आप लियावैगी या, ठीक है? ठीक है बाबू। और बड़ा मीठा बोल के ले, आप कर देगी सब किमे। चल लियो हो गए, चलो बांध दूं, प्या के पाणी धार काढूं। देख, एक सूट यो अर एक यो अर एक या साड़ी, ये तीनू सैं छोरी का, उसकी सासू का अर नणद का। ठीक सै? ठीक सै। सुसरे का कुर्ता पजामा कर दिया है अर बटेऊ के मैं ल्याई कोन्या। मैं न्यू सोचूं थी, उसे में समाए पहरै है। उस तै पैसे दियाइयो, अपने आप अपनी मनपसंद ले लेगा। और बात सुन, क्यां चीज की भी कमी ना छोड़िए, मान तान सुथरी करके आइए। रेखा ए, लिकड़्या नै। आ जा नै बेटी। आऊं तो मैं, बाल बाऊं मैं। के बाल बावै है वरण? बात सुन, मन्नै तेरे बाबू तै समझा दी है। अर है ना, घेवर, फल फ्रूट, मीठी फिक्की बस। सारी मैंने लिख ली माँ, ले जाएंगे सुथरा ढाल, मत चिंता करे। या तो खामखा चिंता करे सै, हाँ। इसे बढ़िया आदमी सै वो, उसका तो भाई कोन दूसरा, मैं तो ना रेखा नै उसे घर में दे दूं। इसे आदमी तो दिवाले के ढोर नै फिर भी ना पावे। अच्छा ठीक सै, घणी बड़ाई ना करे, अपनी बेटी ब्याह रखी है, इन्हें ना खवाइयो, न्यू है, म्हारे तै देखी जागी। हमने तो इतने उधारे लिए हैं और सही, पर न्यू है, बेटी का तो सुख शांति तै कोथली चली जाएगी, राजी हो जाएगी रीना। हाँ, या तो सही। हैं? और तू भुलक्कड़ सै, ज्यां ही छोरी नै भेजूं सूं, तेरा आधी बात दिमाग में रह सै अर आधी नहीं रहती। माँ, सुन तो ले, ए सूट जिसी मेरी भाभी पे चुन्नी ला देना, चुंदड़ी भुंडी लागूगी उड़ै। कितै नहीं भुंडी लागे, एक चीज की कमी छोड़ के जाया करे, टोक लाग जाएगी। पहला ही भगवान ने धोला खालड़ा दे रखा है यो। ए बेटी। पल्ला पुल्ला करके जाइए बेटी। छोरी हूँ माँ मैं, बहू उड़े की। बहू की बात नहीं होती, सर पर पल्ला लगा, अदब लग गए। न्यू सोचे, अच्छे माँ बाप ने संस्कार दिए, हमने गाल ना बकेंगे, न्यू कहेंगे, अच्छे खानदान तै हैं, कोई देखेगा, सुथरी लगेगी। तो लगी ले तेरा के, अच्छे बाल भी साफ रहेंगे। सुन, मतलब कौन सो, चौधरी तै बात कर लियो, उनका कोई रिश्तेदारी में कोई छोरा हो, ओ बाबू, दे दे यार। तू छोरा देखण जा कोथली देने। घणा आगे का नहीं सोचा करते, ये फिलहाल हमने कोथली का करना है। और बढ़िया तरिया बेबे ने सारी तिल समझा दिए, सारी घाल दी है मने, बेबे की साड़ी दी है मने, वा साड़ी की कह रही थी, हैं, और वो भी करवा दी है, वा फल फूल भी लवा दी है। ठीक सै। हैं, ब्लाउज का कपड़ा ले, कर दे बंद है, आड़े बात मारी जाएगी। अपने आप संभालेगी उड़े। छोड़, भीड़ा चौड़ा मन तो नहीं होना समाया। अच्छा, ना करे। 100 एक रुपये फालतू दिए ये, ब्लाउज की समाई की हो जाएंगे। अच्छा बेटी। मैं तो बटे बोले। जाएगा भी होगी 50। चोखा कर के आऊं, चिंता ना कर। अरे लिकड़ जा कलमुही। ये जाऊंगी मैं। इसा दिन बड़ी थी म्हारे, तेरा बाट कर राखे सै। माँ रोक ले ना। क्यों गए बेटी? क्यों धक्का मारण लाग रहे हो? के बात होगी जी? बात का थारे बेरा है कोनी काज थी। तो किमी होया भी तो होगा। के कर दिया इसा रीना ने? और के करोगे तुम? नाश कर दिया म्हारे घर का। ले जाओ इसने अपनी ने। माँ रुक जा, कित ले, गलत करण लाग। चुप हो जा छोरी। के बात होगी बेटी, बता ए। न्यू कह बाबू, पीसे चाहिए हमने 15 लाख रुपये, न्यू कह म्हारा कर्जा तू तार, अर पीहर तै रुपये ल्या के ने तार। बता बाबू, कित्ते देगा तू रुपये? 15 लाख? बेटा, मैं के सुणन आया हूँ यो? या तो कई दिन पहले सुणनी थी तने, बताई कोन थी तेरा बाप ती? क्यां ना बतावेगी या? और या न्यू कह थी, मन्ने तो जिकरा कर लिया, पण दे कोनी पीसे घर क्या भाई? तो मैं किस मुंह तै बात करती मेरे बाबू तै, मेरे तो न्यू थी, तम समझ जाओगे। ओ, राम राम चौधरी साहब। थारा दिमाग खराब हो रहा है के? उरे खड़े करे के रास्ते में? सारा गाम देख, आ जाओ जी, भीतर बैठो। आओ भीतर। बैठ जाओ, सोफा में बैठा हुआ हमारा बाबू। बैठ जा, चीला करके खा ले। आ जाओ जी, बैठो, उरे बैठो, बैठ के बात करेंगे। बैठो, बैठ जाओ। तो चौधरी घर ना आए सो, शांति तै बात करांगे इस बारे में। थम तो गेट पे लागे, ताते तावड़े हो गए। चौधरी साहब, हम लाग रहे सां, थाम लाग रहे सो, छोरी ने बाहर बगाओ थे। चौधरी साहब, मैं था कोन्या उरे, अर बेहूदी रांड इसा काम करया करे। इन बातां के समाधान बैठ के लिकड़या करे, ताते तावड़े होया समाधान ना लिकड़या करे। ठाक लाग के बहू ने बगाण बाहर ने, शर्म आई थोड़ी बहुत? बैठ के के बात करोगे, बता दो मन्ने भी। चौधरी साहब, इसा है देख, तेरे छोरा अच्छा कोनी, बहू के सिर कर्जा हो रहा है। आपां कै दिन के सां इब, 5-4 साल मेरे रह रहे होंगे, 5-4 तेरे रह रहे होंगे, बाकी तो करना तो इन्ने ने सै, इन्ने के धोरे रहना सै यो। अर एक बात बता चौधरी, देख ब्याह करया जित तो नौकरी कोन लाग रहा था, अर इब नौकरी लाग रहा है, 70 जगह उठे बैठे सै, और सारे के इतने तगड़े तगड़े टीके आ रहे हैं जिनका कोई कहना नहीं। और इसके भी दो तीन तो इसके भी रिश्ते आ लिए, मैं नाट्या भाई, म्हारे तो ब्याह रख्या सै, मैं दहेज का लोभी कोनी। बाकी तने इस बात का बेरा है ना, आजकल नौकरी धरी कित सै, रुपये मांगे हैं इतने, मन्ने भी बेरा है, 15 लाख रुपये छाती में मारे थे, न्यू देड़ देनी थी, अक नौकरी लगवा दो। मन्ने भी न्यू दिखे था, अक ले परे नै किमे सै तो हाथे कोन्या, चौधरी मारेगा देड़ देनी ही जोटा, कर्जा भी उतर जाएगा। एक बात और, तेरे गाम में जिद यो जागा बैठे हो, न्यू कहेंगे, देख, खिन्नू का जमाई आया सै, सरकारी नौकरी लाग रहा, नाम तेरा भी होगा ना, तेरी भी नाड़ ऊंची होगी। म्हारा बता के जा है। अर वो कह्या करे, रिश्तेदार एक दूसरे के काम आया करे। अर फिर ये जमीन जायदाद होई, टूम छल्ली होई, कद काम आवै है, नुए काम आवै है ये। आप तो जी बातां नै गोल गोल घुमाओ हो, मेरे तो बात की पल्लै ना पड़ी। छोरा नौकरी लाग गया, इब भी रिश्ता आले आवैं हैं। ओहो। के कहना चाहो आप? निरा ए भोला रह गया चौधरी तू तो। इब बल्कि परसों आ रहा था एक, नु बोल्या 51 लाख रुपये, एक वा बडली गाड़ी कौन सी आवै घणी लंबी, नु बोल्या वा दे दूंगा। मखा तेरी गाड़ी नै धोरै रख, 15 लाख की तो बात सै, मखा मेरा समझ नु मारेगा बगा के, डेढ़ दिन ही कर्जा उतरेगा। खामखा। नु बोले थारै कर्जा हो रहा, म्हारै म्हारै क्या कर्जा? खामखा की बात करण लाग रहे, के पैसे की बात? ओ इनके तो बहम हो रहा, खामखा रोला मचा रखे। तो मौसा, थारा कर्जा मेरा बाबू क्यों उतारेगा? ओहो बेटा, एक बात बता, इब तेरी भाण म्हारे घर की बहू सै, तो मेरा छोरा भी तो जमाई सै थारे घर का, और फिर रिश्तेदारां का कर्जा किसने बांट्या? ये तो आपस में नुए चाल आया करे। फिर चौधरी साहब, मेरा कड़ै बोझ सै इतना 15 लाख देण का? मैं तो गरीब आदमी सूं, आपनै बेरा है। मन्नै तो एक बेटी दे दी, और के ल्योगे? अरे गरीब आदमी, अरे वो नू कह्या करे, जिसके धोरै किल्ला हो वो गरीब। इतनी माड़ी बात मन्या करे चौधरी, तेरे तो मेन रोड के ऊपर किल्ला सै, उसकी तो कीमत ए कोन्या, बेमोल किल्ला हो तो। एक इतनी की जगह जाएगी किल्ले में ते। चौधरी, थोड़े ही इतने पैसे सैं, ये वो खामखा वो करण लाग रहे। चौधरी साहब, नू तो सोचो, मन्नै एक बेटी और ब्याहणी सै, और फिर बुढ़ापे में मेरे कौन सै करणिया धरणिया? ओहो, तो मैं के सारे की बेचण की कहूँ हूँ, आधे में ही उतर जाएगा कर्जा इसका तो, बटेऊ तेरा सै कोनी हो। तो मौसा, हाँ, इसका तो लोन फिर मिलेगा। ओ बाबू, क्यों थूक बुलावै है? बिठा लिए भीतर। अरे आ गई इनके समझ में। मैं बात करण लाग रहा, सुणे। एक और आइए वकील बन के, ले लेगा लोन। हमने के बेरा सै इन बातां का? बड्डे बात हमें बताओगे? छोटे नहीं बोलना चाहिए बीच में। या बात हम इसने कहवां सां के बीच में ना बोले, बतलान लाग रहे सैं ना अगले। तो बता चौधरी, आई होगी किमे समझ में जो समझाऊं हूँ। चौधरी साहब, नू इज्जत ना तारो, तन्नै तो बेरा सै मेरा किसा क बोझ सै, मैं तो तेरे पायां पड़ूं सूं। के मेरी बात पगड़ी दे। के करण लाग रहा? एक चीज बता, या पगड़ी कर्जा तार देगी? कोन तारै ना। कर्जा तो पैसा तै उतरेगा, इसने तो या तो तेरे सिर पै सुथरी लागे है, ले। अरे एक काम और करे, यो झोला ले, खड़्या तो हो। यो झोला भी ले अर तेरी छोरी नै भी ले। तेरे धोरै एक महीने का टाइम सै, तेरा ब्योंत हो जा तो आ जाइए, ठीक है, अर ना तो भूल जाइए। छोरे के रिश्ते देश बिना के आवैं, वो कर्जा भी तारै सैं, सब किमे करके जा, ठीक सै, राम राम। चौधरी साहब, इसा न्याय ना करे, मैं तो गोदड़ी लेके आया था मेरी बेटी की, और मेरी बेटी ने कुछ कर ना ले जाओ। ओहो चौधरी, के करण लाग रहा? मर्द माणस होकर नू रांडां की ढाल रोवै है। कोथली तो ले आया, मैं कोथली बगाऊं थोड़ा ही हूँ, कित सै? यारी, नशेनी चुचकार। पर रिश्तेदारी थोड़ा ही बिगड़ी सै, तेरी कोथली मन्नै चुचकार राखी बता, खामखा रोण लाग रहा है। चल आजा, गेट खुला है, छोड़ दे, आजा। मौसा, गलत करण लाग रहे हो तम। वाह बेटा, किमे गलत ना करता, यो तो रिश्तेदारी वसूल हो है। मैं गलत कर सकूं के? मैं तो गलत होण तै बचाण लाग रहा हूँ। वो तो एक महीने पाछे होगा, किमे होगा वो। इब तो चलो। अरे, अरे, आगे दे, निकलण दे। ले, तू तो न्यू कह था, वह कितने अच्छे आदमी हैं, मैं तो अपनी दूसरी बेटी ने भी उड़ै दूंगा। इतना तौला रंग बदल गए। अर मेरी एक बेटी भी ना सांभी गई उन पै तो। 15 लाख की रकम थोड़ी ना होती श्याणा, म्हारे कैसे गरीब आदमी तो बहुत हो हैं, 15,000 भी कोन्या, 15 लाख कड़े तै देंगे। मन्नै हाथ जोड़े, मन्नै पां पकड़े, मन्नै पगड़ी भी धर दी। तू ले 15 लाख हो तो तेरी छोरी ने ले आवांगे, ना तो तलाक दे देंगे। उन तै न्यू तो कह दे है, अक जब तेरा छोरा ना लाग्या था ना, जब मन्ने दी थी छोरी, मेरी छोरी भारे कोन्या थी म्हारे पे। तो बाबू, माँ, तुम रोण क्यों लाग रहे हो? तुम रिपोर्ट क्यों ना दे देते? दहेज का केस गेर दो उन पे। माँ। बावली बेटी। मैं कोनी जाऊँ उड़ै। क्यूकर दे दे रिपोर्ट? म्हारी तो सारी जिंदगी फिर कोर्ट कचहरी में कटेगी, म्हारी तो भी सुनवाई ना होवे। आजकल सबके में रुपये का रह गया। श्याणा, मैं तो न्यू सोचूं, किते तक कर करा देगा ना, जब भी वो छोरी ने सुखी ना रहण दे। हाँ, हाँ माँ, कोनी रहण दे। आज 15 मांगे हैं, आज उनका मुंह भर दिया ना तुमने, कल फेर मांगेंगे, फेर मांगेंगे। 15 लाख रुपये नहीं दिए ना आप नै, अपनी छोरी घर में बैठ जाएगी, अपने बट्टा लाग जाएगा। अपनी छोरी में कमी बतावेंगे लोग। मैं रेखा ने क्यूकर ब्याहूंगा फिर, नू बता। जब तो कह्या करें, मालक छोरी दे तो कद सिर पर का दे, अर ना तो ब्योंत इतणा दे अक अपणी बेटियां ने कदे दुखी ना होण दे। तेरा दिमाग खराब हो रहा छोरी, काला मुंह करवाओगी के म्हारा? के कहेंगे लोग, क्यां तै मरगी? इसी के बीमारी सै, क्या खातर मरे थी तू? के बात होगी? आए, के बात है? बता रही है तेरी लाडली। पूछ तो ले ना तू, के सै? बता दे, किमे और चाल रहा हो तो। कुछ कोनी चाल रहा माँ। तो फिर क्यों मरे थी? बाबू, मन्ने दुख है इस बात का कि मैं बेटी बन के पैदा हुई। मन्ने नहीं बेरा था कि बेटी बनना इतना बड़ा पाप है। मर जाण दे बाबू, मन्ने मर जाण दे। बेटी होना पाप सै, के कहना चाहो, बात के होई सै, वा बता दे ना। सही तो कहूँ बाबू, तू मेरा हीरो है। हर बेटी का बाप उसका हीरो होवे है। अर बाबू, मैं नहीं चाहती कि तड़कै तू मेरा ब्याह करे अर तेरी भी नाड़ न्यूए झुके, ज्यूकर आज भाभी का बाबू झुका रहा था तेरे चरणां में। बाबू, मैं कदे नहीं चाहती कि मेरी वजह तै मेरे बाप की बेइज्जती हो, अर जब मैं जीऊंगी तो यो दिन तेरे में जरूर आवेगा। इससे बढ़िया बाबू, आज मन्ने मर जाण दे, मत रोको मन्ने। बहुत इज्जत है बाबू तेरी गाम में, कदी एक हाथ ऊंची नाड़ करके चाले है। अर या नाड़, या पगड़ी मैं किसे के पायां में नहीं देख सकती बाबू, नहीं देख सकती। ना बाबू, ना। ना बेटा, आज तेरी ये बात सुन के मेरी आँख खुल गई। मन्ने नहीं बेरा बाबू कि एक बेटी का बाप इतना मजबूर होवे है कि उसने उसके सासरिया के आगे झुकना पड़े है। ठीक है बेटी, आज मेरी भी आँख खुल गई। हर एक बेटी का बाप न्यूए सोचे अर न्यूए उसमें बीते सै। खाली क्या खातर? एक दहेज के लोभ खातर। अर तन्ने मेरी लाडो, मेरी आँख खोल दी आज। जै ये तू कदम नहीं उठावा तो मेरी आज भी आँख नहीं खुला। जो मैंने गलती करी सै ना, इसने मैं खुद सुलझाऊंगा। मैं उनके आगे हाथ जोड़ के माफी मांग ल्यूं। जिस ढाल उनने मेरे पगड़ी टेकी थी, मैं मेरी पगड़ी उसके पायां में टेक दूंगा। बाकी यो घर फिर उल्टा बसाऊंगा मैं। मैं इब्बे जाऊं बेटा, इब्बे जाऊं। चौधरी साहब, तमने न्यू ना बेरा अक जब एक बाप अपनी बेटी ने ब्याहवे है ना, वो बेटी ने कोनी ब्याहता, अपने कालजे की कोर काढ़ के दे है। वा कोर जिसने वो पाल पाल के न ओड़ जोड़ कर दे है, अक एक अणजाण आके न उसने अपनी गेल्यां ले जा है। और फिर भी बाप हंसते हंसते विदा कर दे है अक जा बेटी, अपना घर बसा। इब तेरे बेटी थी तो तेरे समझ में आगी अक हाँ, मन्ने गलत करया। इसे घणे बाप है जिनके बेटी ना होती, वो सारी जिंदगी इस भरम में रह जा। ठीक है चौधरी। मैं तो हाथ जोड़ के एक बात कहूँ हूँ, किसी की बेटी की मान मर्यादा पर ठेस ना पहुँचाओ। गरीबी अमीरी कोई मायने को ना रखती। ठीक है चौधरी, आप क्यों हाथ जोड़ो हो? हाथ तो मन्ने जोड़ने चाहिए। मेरे बरगे वो पापी इंसान हो हैं जो इन छोरियां की, भोली भाली कन्या की बलि ले हैं, कदे बहू के रूप में, कदे सौतेली बेटी के रूप में, कदे किसे और रूप में। जो या बीमारी सै ना, यो दहेज, यो लालच इंसान का, यो इंसान नै इतना बुरा बना दे, वो फिर हर एक चीज भूल जाए। रिश्ते, नाते, अपनी खुद की छोरी बहू, उसनै बस खाली पैसा पैसा दिखे और कुछ नहीं। अर चौधरी, मैं भी उसे की भेंट चढ़ गया था, जो मन्नै थारे ऊपर इतने अत्याचार करे। रीना, माफ कर दे मन्नै। कोई बात ना, मेरे माँ बापू नै सिखा रखा है, तड़के का भूल्या जै सांझ नै घर आ जा ना, तो उन्नै भूल्या ना कहा करते। कोई शिकायत कोनी मन्नै। हरीश बहुत बेटा, बड़ी गलती हो रही है जी। सरकारी नौकरी के हो है? आज लग गया ना तू सरकारी नौकरी। रीना कै हाथ दिया ना, जब न्यू सोच के दिया था, अक यो छोरा मेरी बेटी नै कमा के खुआवैगा। माँ बाप नौकरी कोन्या देखते, न्यू देखैं हैं अक हाँ मेरी बेटी खातर यो है जो मेरी बेटी का ध्यान रख सकै है। बेटा। भूल गया था जी मैं, इसे के भागां नौकरी लग गया। कोई बात ना, छोड़ दो इन बातां नै। बेटे, देर आवै दुरुस्त आवै। हाँ। इसा घर बसा के दिखाइए, अक तेरे माँ बाप नै कदे भी नाड़ नीची ना करनी पड़ै कोई शिकायत का। अर जिसा म्हारे पै बणैगा ना, जरूर करां। ना, ना, चौधरण, किसी बात करो। इब ताईं तो मैं घर नै बहू लेके गया था, लेकिन आज मैं बेटी लेके जाऊं घर नै। ठीक है चौधरी साहब। ले जा री। अपना घर बसा। ठीक है माँ। हाँ। ठीक है बेटी।